इ चैनल देखे वाला सब भाई बंधु के हमार तरफ से नमस्कार बा, प्रणाम बा। फागुन महीना बीत गल बा, चैत आ गल बा, वाला होली खेल लेनी। आज एगो हम चैती बा सुनावे जातानी, आशा बा लोगों के अच्छा लगी। सूतल सैया के जगावे हो रामा, पापी कोयलिया सूतल सैया के जगावे हो रामा, पापी कोयलिया। और दिन बोले कोयली हो तभी न सरवा, और दिन बोले कोयली हो तभी न सरवा। आज काहे बोले आधी रतिया हो रामा, पापी कोयलिया सूतल सैया के जगावे हो रामा, पापी कोयलिया सूतल सैया के जगावे हो रामा, पापी कोयलिया। होखे द बिहान कोयली खोतवा उजरबो, होखे द बिहान कोयली, होखे द बिहान कोयली खोतवा उजरबो। जड़ी से कटैबो धनी बगिया हे रामा, जड़ी से कटैबो घनी बगिया हे रामा, पापी कोयलिया सूतल सैया के जगावे हो रामा, पापी कोयलिया। पापी कोयलिया हो, पापी कोयलिया, पापी कोयलिया हो, पापी कोयलिया सूतल सैया के जगावे हो रामा, पापी कोयलिया सूतल सैया के जगावे हो रामा, पापी कोयलिया। धन्यवाद। अच्छा लगे तो लाइक करो, कमेंट करो, चैनल के सब्सक्राइब करो। प्रणाम।